सारी लोक रिक्षा भरभर जारे गंगाम हांगोळी करेन। आणि येर टांडरी केरी, जो नी तू बी कला गंगाम हांगोळी कर। आणि वत बी अभिषेक घाल, काई पाप ताप ये जको बामणेन दान देताणी वत आजो। ई पिसार धाकेती जायनी, पण टांडरी जोरेन जबरीती मेली। जो क लागो नी तर मारी क लागो पकडताणी। धाकेती गो। गो पण ऊ काई किदो, रिक्षा बेसन कोनी गो, रिक्षावाळेन 20 रुपया देणू लागे। 12 किलोमीटर गंगाम हांगोळी करेन पगेती गो। रप्या घरे माई गडगंज। हो। पच वत गर्दी देखन गर्दीम कोनी गो, आत गर्दीम हांगोळी करू, बामण पकड लिए, अभिषेक घालेन लगाडे, मार कनती 100-50 रुपया लिए। कारण ऊ फरतो, फरतो, फरतो पार ऊंच गो, ऊंच आल। जत कोई छेनी वत कपडा वतार नाको, अन रुमाल गुंडाळ लिदो, अन गंगार माई उतरन डाबक डुबत, हांगोळी करता निकळ जाऊं क लागो आतेती। पण भगवान असो खेळिया, तू आता ईस काई क लागो? बामणे रूप लेताणी भगवान भारा पोती लेताणी हुबो रो काठे पर। आणि ई पाणी माईती ऊंच मुंडी काढते बरोबर भगवान, वा, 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 क लागो, ये घाटे पर। ई घाट क लागो करोडपती लोकूर घाट छ क लागो। ये आता गरीब लोक आहे ना करोडपती, ई क लागो, वा, मार रांग नंबर एक क लागो। मग चुकीती आवो। हा, पच क लागो, आता जे लोक आवच ये घाटे पर हांगोळी करेन, हमनेन 3-3, 4-4 वर्ष राशन पाणी भरभरन दे जावच, हम खालेन मगम पडे राचा क लागो। येन पाणीम घाम फुटगो। मरो क लागो चंडाळ, येर धाकेती म एवढी आयतो, आणि आताही भिडगो, हेट क लागो, म पिसा मिसा काई दूनी क लागो। ऊ के लागो 4 वर्षेर कोनी, 2 वर्षेर तो द नी, 2 वर्षेर दूनी। ऊ के लागो 1 महिनार तो द, 1 महिनार दूनी, 1 दनेर तो द, 1 दनेर दूनी। वो भगवान बामण रूपेर ओन आवगीरीस, तू देस नी पिसा, तू पाणीर भारच को निकळे जको देखूच क लागो तारो। पिसा दिनो तो पाणीर भार निकळ जू, भार निकळ जू। येर कपडा भार पडे रे, रुमाल गुंडाळ पाणीर माई लट लट धुजरो, अबेन पिसा देणू लागच, अब काई कर? अब येन केलं तो निकळे दूनी भार, पच गुत आगो, पच काई कच? अन दूचू क लागो पण 1 रुपया दूचू क लागो। उई वधारीती। 1 रुपया करता मग जिंतो रे ताड करसेन काय? मरे नाही हो काई? 1 रुपया करता। येन लागो 1 रुपया कबूल कर दे रो। अन निकळ जा रो, ई कसे नाही मरे ना? 12 किलोमीटर 1 रुपया करता। 1 रुपया दूचू क लागो वधारीती, सवार परभाती आणले जायस क लागो। उर भगवान बामण रूपेर माई। ठीक छ क लागो सवार। दन निकळे बराबर बामण ओर घरे मुंडाग। आणि दानचंद सुतो रो घरेर माई। दानचंदेर तांडरी भार जागा झाडरी। क लागो दानचंदेर घर कुणसो छ क लागो, ईच छ क लागो। कत छ? घरेम सुतो छ क लागो। काई गो? कालेन हांगोळी किदो छ न, मन 1 रुपया वधारीती कबूल करन, सवार ले जास करन, को छ क लागो, पिसा लेन आवो छ। ई धाडी धाडी कीन घरेम कच, तू कालेन पिसा कबूल तो काई केनी? क लागो, हा। ऊ बारान उभो छ क लागो। येन गोदडीम ताव आगो, मरो तारी याडी क लागो। वतेती पदर छडान आयो तो आताही भिडगो। पच, आब कुकर, वन ताव आरोच करन, केत क लागो, ताव आरोच करन, 2-4 दनेन आयस अन पच ले जायस। ई भार आईन ओन कच, बापू क लागो, वन ताव आरोच, अन तू 2-4 दनेन आयस, अन पच ले जायस क लागो, बीमारी माईती उठ जाय जन। जन कच, अरे, अरे क लागो, पिसार जा पर क लागो, पण आ माटीर दुखरोच क लागो, तो आबोर दुखणो, सुकणो, आछो वेस्ताणी म आतच रूचू क लागो, एक खोलीर माई मन राशन पाणी भर दो, म 4-5 दन आत रूचू, बीमारी माईती उठ जाय, जन बोल बालन जायू क लागो। अब आई कोनी पीडा घरे माई, 1 रुपया करता पदर छाडरो तो आतच राशन पाणी भर दो, म आतच रूचू। ई जान कच, ए, जाऊ कोनी केरो तू, आता थांबू केरो छ। 2-4 दन तार दुखणो आछो वेस्ताणी आता थांबू केरो छ, मन राशन पाणी भर दो। ई आर बळागो पच। तरी 1 रुपया देईनी। अन पच जो, ओन केत मरगो करन केत क लागो, मरगो केत जो। मरे तो पदर छुटी नी। हो। पच ई बाई I own के लागो, दानचंद मरगो क लागो। जन ई देव नी, येन चक मालम नी। अरे क लागो, मरगो क लागो, मरगो के बाप काई कोण क लागो, जाय द, मटीच करन चलो जाऊचू क लागो अब। तरी चंडाळ 1 रुपया देईनी, मटी करन जाऊचू क लागो। ई गच कळडे ठट हात पग तणाताणीन, श्वास रोकताणीन पडो रो घरेर माई। हालेनी, चालेनी, 1 रुपया तरी देईनी। अन बाई के लागो, तू एकली छी, तार हातेट कोई छेनी। अन म सारी तांडेन केदूचू क लागो, दानचंद मरगो, दानचंद मरगो, सारी तांडे फरन गणगण फरताणी से लोकून बला लिदो। बंदो तांडो गोळा आगो नी घरेम पडो रो गचप, रप्या करता। तरी देईनी। भार लाय खीच खाचन, हांगोळी करा नाके, तरी 1 रुपया देईनी। मरे मनक्यान हांगोळी करावच नी। तरी 1 रुपया देईनी। हं? हांगोळी करा नाके, माड बांध नाके, माडे पर टेक दिने, तरी 1 रुपया देईनी। अन टांडरी लट लट धुली, याडी मरी क लागो, जाण सुंकर मेलोच। अन आबे जन बांधर लेगेन उचत बाळ नाके मारो नकदी फुटो नसीब। जन उ ढावलो कर घुंकटो काढ मेली। अन ओर शेजाणी पाजाणी काय, ओर बाई बापडी बेठी ओर कन, ओन क, मरो कोनी ए, मरो कोनी, ऊ जीवतो छ। हानु ढावलो कर ऊ। पण बाकीर उन्हें काई कळच, बाकीर क बाई, जाय द, जेरो वेतो जको लेगो, आपणे हातेरो काई छेनी, से भगवानेर हातेरो छ। अब मत रो कर म्हणून कर। कोनी ए मांदी, कोनी मरो, कोनी ए ऊ जीवतो छ। आणि गच श्वास रोकन पडो रो। उठेनी, हालेनी, डुलेनी, काई नी। सुतळीती बांध नाके माड वठा निकळे, तरी चंडाळ रप्या देईनी। भगवान कडे भात देखन ओर सामू देखच चंडाळ, सारी दनियान मा हराय रे बापू क लागो, पण ई टांडरो मन हराय क लागो। भगवान हार गोर म्हणा, तरी 1 रुपया देनी। हो, तम देरे छो, तमार बदल कोई वात कोनी। हो। दानचंद। हो। हा, तो पछ देईनी। पण लेगे मसाण खाई माई, हेट दी चार गाडी लकडा, उच्चेती दी चार गाडी लकडा, माई दाब दिने वोन। भगवान लटलट धुजे लागो। तांडरीर कळजो फुटेन कर याडी मरी कला। आप काय लोक हातेम लुडी लेले बाळे करता, तरी चंडाळी कर प्यादे करता उठेनी। भगवान कला मरो भडा कला होई। हो? अब लुडी लगाय टाइम आगो तरी 1 रुपया करता उठेनी। आतरा चिंगट दनियाम कोनी देखे। पच मर जाय कलागो बेटाई, लोकून काई मालम छ? ए थांबो कलागो, बहान बाळे जमीन कलागो, ओर काने मंत्र बोलणू लागस कलागो, जन पेटाणू लागस। थांबो कलागो, तम छेटी सरको मुकू। ओर कानेम जान करो, भगवान, बामणेर वी सोबत। ए दिवानो, मत 1 रुपया द, पण 1 रुपया करता मरीची कसेन? उठ कलागो, मार कनती काई लेचो कले, म देऊ छु। येन लागो, देव, ई बामण मन फसारोच कलागो। देव छी तू? वो लकडा काई रचवेले ओर खिंडे माईन कतेन हनू करतान देखरो ओर सामू की बामण छ क देव छ जको। अभी देव तो दिखाय कोनी, पण बामण दिखाय जी गप के शाखी मतलब मरो कलागो चंडाळी मन फसारोच बेटा कलागो ई। तरी 1 रुपया देईन। अब लुडी लगाड़ो तरी। हो। भगवान केलागो, अरे म देव छु, देव लेल एक, मार कनती काई मांगे जको मांगल। आखी मिचन करो, हा, मन तार कनती काई चायनी, पण म 1 रुपया जे तोन वधारी ती कबूल कर मिलतो, ओतरा मारो रुपया मार मन छोड द कलागो। आतरा लोक चिंगट छ जगेर माई। मर जाय पण केनी 1 रुपया देवाळ छेनी। पण मदन महाराजेन गरीब गरीब लोक घणे पिसा दच। काढच खिसे माईती, हिल महाराज, हम सवार बजी कती रोजे चले जान लेलिया। पण लखपती लोक काढच खिसे माईती देखच, देणू क न देणू, वजी घाल। देणू क न देणू, वजी खिसेम पिसा घालच। असे काही लोक जम माऊली। हो। कारण मेरे सज्जनो, तुका म्हणे धन धनासाठी घेती प्राण। आपण मनुष्य जन्मेन आयचा मेरे सज्जनो, काई शोकतेम कोनी लेजाळ करन। मत दीजो केनी दोष कर मेरी रेखा न्यारी न्यारी। मत दीजो केनी दोष कर मेरी रेखा न्यारी न्यारी। एक जाऊ रे पाछडा चार चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक जाऊ रे पाछडा चार चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक जाऊ रे पाछडा चार चारेरी करणी न्यारी न्यारी। एक तो गरासिया सांडा दूजोडो शिवरो नंदिया भाई रे। तीजो घणेरो बळद चौथोडो लादो लादडी भाई रे। दीजो केनी दोष कर मेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष कर मेरी रेखा न्यारी न्यारी। कर मेरी रेखा न्यारी न्यारी रे, कर मेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। दीजो केनी दोष कर मेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष कर मेरी रेखा न्यारी न्यारी। एक गावडी चार लव्हारा दिनी। पण एक सेवालाल बापूरो गराशा। सेवालाल महाराज कतरी गावडी येती महाराज? गौधन कतरा येतो सेवालाल बापूरो? 3000? 10-15 गराशा येनी ओर माई? कोनी काई? पण कवडा भाग्यवान गराशा हो? कोनी काई? हा। एक गावडी चार लव्हारा दिनी, पण एक भाग्यवान लव्हारा सेवालाल बापूरो गराशा बणगो। एक लव्हारा ओर माईती शंकर भगवानेर नंदी बणगो। आणि एक लव्हारा ओर माईती एक तेलीर हातेम सपडागो, माथे पर जू ले मेलोच न घाणेन फररोच। जू आपण ये संसारेम घाणेम फररेचा, घाणेम। संसार म्हणजे घाणो जी तेलीर घाणो। हो। संसारे माई वाटचाल छ, पण मुक्कामच छेनी। परमार्थेर माई मुक्काम छ। हो। वाटचाल छेनी तरी मुक्काम छ। ठाईच बसोनी करा एक चित्त आवडी अनंत, जागे प्रवेशन परमार्थ वच। प्रपंच मरेताणी हाव परन मरण वरस मनख्यारो प्रपंचेर माई, पण परमार्थेर माई जागेवर बेसन परमात्मार प्राप्ती करतो आवस। हो। अशी वातच। करताणी आणि एक जको एक लभारा पुठे पर गुणी ले मेलोच आणि बंजारा समाज लढणी लागतो तो नी पेना। एक गामे ते गाम भटकरोच। एक दिनी एकच गावडी, चार लभारा, पण चारी लभारा कत कत गे? हो। तो मेरे सज्जनो, अशे प्रकारेर ईज कोणीक एक बेली रे तुंब चार चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक बेली रे तुंब चार चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक चार, चारेरी करणी न्यारी न्यारी। हो, एक। हा। एक तो सद्गुरुजी रे हात, दूजोड़ो सांगड़ नदिया भाई रे। तीजी तंबोड़ारी बीन, चौथोड़ो भिक्षा मांगणो भाई रे। वाह। एक बेली रे तुंबा चार, चार तुंबारी करणी न्यारी न्यारी। एक तो सद्गुरुजी रे हात, दूजो सांगड़ नदिया, तीजो तंबुड़ारी बीन, चौथो भिक्षा मांगणो। एकी बेली लार चार तुंबडी लागी। पण चारी तुंबडी एक भाग्यवान तुंबडी एक सद्गुरु संतेर हाते पडगी और कमंडलू बणा मेलोस। दुसरे नंबरेर तुंबडी एक नावाडीर हाते पडगी और सांगड़ बणा मेलो छ आणि एक काठेती ओ काठ ले जारो काम कररो छ। तीसरे नंबरेर तुंबडी एक गारुडीर हाते सपडागी और बीन बणा मेलो छ, और सापे नचाडरो छ आणि ओर उदरनिर्वाह कररो छ। आणि एक तुंबडी एक भिकारीर हाते पडगी और आज वतेती काट मेलो छ आणि ओर कोटारा बणा मेलो छ आणि तांडेर माई भीक मांगरो छ। लागी एकीच बेली लार, पण चारी तुंबडी चार जाग। वसो प्रत्येक मनक्या वेगवेगळे विचारेती चालत मेरे सज्जनो। हो, केर विचार काई वे केतो नी, ई जमानो बदलगो। एक ठिकाणी कसं, खर कलजुग आयो रे, खर कलजुग आयो रे, खर कलजुग आयो दयाळो रे, खर कलजुग आयो रे। खरो कलजुग आयो रे, खरो कलजुग आयो रे, खरो कलजुग आयो रे, खरो कलजुग आयो रे। ए बेटा बापेरो केणो मानेनी। ए बाबा ए। ऊ करत आपणो मन भायो दयाळो रे। खरो कलजुग आयो रे, खरो कलजुग आयो रे, खरो कलजुग आयो रे। अब खरो कलजुग छ। पण संत केगे, कलजुग नहीं करजुग है यारो, कलजुग नहीं करजुग है। करना सो कर ले, यहाँ तो सौदा नगद है, इस हाथ दे, इस हाथ ले। आतच करणू लागे न आतच भरणू लागे। ई कलयुग, कलयुग आणि कलंक ई दोई भळन चालू छ। कारण पतिव्रता नर धर्म पाळेनी। ए वा भाई वा रे। करत आपणो मन भायो दयाळो रे। खरो कलयुग आयो रे, खरो कलयुग आयो रे, खरो कलयुग आयो रे। ए व्रज वृंदावन मथुरा नगरी। ए वा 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 वा। जमुनारो पाणी सुखायो दयाळो रे। खरो कलयुग आयो रे, खरो कलयुग आयो रे, खरो कलयुग आयो रे। अभी खरो कलयुग छ। बेटा बापेर, तमार समोर बाल बच्चा मानते भी है। पण बेटा बापेरो केणो मानेनी, ऊ करच आपणो मन भायो। पतिव्रता नार धर्म पाळेनी, ऊ देखच पुरुष परायो। ई जमानो छ जमानो। हो, ये महिला मंडळ, एकच भजन बोलू छूं, कार्यक्रम समाप्त करू, थांबो। कोई गडबड मत करो। अब बरीच बात करे, पण तमारो ही धर्म के, तम लक्ष्मी छो लक्ष्मी, लक्ष्मीर चार प्रकार छ। तमारे पोटी पुत्र संतान भगवान श्री लोक जन्मीन आवच। लक्ष्मी कसे कसे प्रकारे जगो तमने के जाऊ छूं। चार प्रकार लक्ष्मी। एक छ बिलीबाई, एक छ कुत्रीबाई, एक छ कळण गबाळी आणि एक छ लक्ष्मी। अशी चार प्रकार छ तमार माई। पण तम क्यों महाराज हमने समजान कर। हो, बिलीबाई म्हणजे काई? पती देव छ, पतीर आज्ञाम चालेवाळ पत्नी पतिव्रता। ओर आज्ञाम चालेवाळ। ऊ बाटी खालदो तो ओर बादे माई बाटी खायनी। मुबा। पण काई काई बाई काई करच? स्वयंपाक करतो करतो दाळ रांधी, काई खार वेगी छ क फीकी वेगी छ करन हाते देखन। तम कोनी करती हो हानू? हा। चा फीको वेगो छ क मीठो वेगो छ करतानी हाते लेन चाखे। ओर नाम छ बिलीबाई। तम कोनी करती हो हानू? हा। हाते लेन चाख लेरो। अन मालक आतानी बाटी खाय जन पच खाऊ, पच ओर आंग धापन खालदी तो काई बिगड़च काई? कोनी काई? हा, तम कोनी करती हानू? आणि एक कुत्री बाई, परभाती निकळेवाळ, हुंडे हिंडेवाळ। परवा दन निकळते बराबर काम करे, परभाती निकला सूरज हुआ सबेरा, कुहू कुहू कोयल बोली, ओ मीरा भोली राधा भोली, श्याम के पूजनिया चली। परभाती रामपुरे माई मालक रामे सरीको चाय, अन ओर धर्मपत्नी सीता सरीक चाय। परभाती रामपुरे माई माटी अत्रि ऋषि सरीको चाय, अन ओर धर्मपत्नी अनुसया सरीक चाय। रामपुरे माटी दशरथ राजा सरीको चाय, अन ओर धर्मपत्नी कौशल्या सरीक चाय। कोनी के? हो, पण ई परभाती उठी के लढाई धुंड। हो, लढाई धुंड। लोक कदरगे। के लागे अभी बाई केती बी लढाई मारू करच, के लागे नंबर वारी घर लगा दा। ये आळीन एक दन, वो आळीन एक दन, number by number. हा, लढाई मारलेरो जेर नंबर छ वोत, अन चाली आपणे कामेन। पण एक दन जको अशी आपण डोकरी पर काम आवगो। जणू सांदोळा लट लट उजला, परभाती आवच न मार लटा पकडन वखडच लागो। हा, जण ओर बोडी भारी हुशार र। ओर बोडी काई के लागी, बाई, मा, तू गचप, माच कच नी एवढी, काई कच? हा, मा, तू गचप र, म काम करूच कला बरोबर। हो। परभाती 4 वाजता उठगी अन ओर सासून के लागी, तू सुती र क लागो, दी चार गोदडी ढाक दिनी उपरेती अन ई भार काम धंदो करे लगी। अन आई नु बाई, येर नंबर र नी, लढे करता। पच कचे क लाग तार सासू, बताड जल्दी, मन लढाई करेच कला, मार काम धंदो पडो, मन काम धंदो करतानी लोक मुंग तोडेन चले कला, मनी जायरच। हवे मा क लागो, आज ओरो नंबर छ करतानी काई किदी, परभाती आहे, अन मार मुळगा पकड पकड मन कुटिये करतानी उठी जून नावी कन चले गीच क लागो। कला कशेन? क लागो, चपी करायन गीच क लागो। या मरी क लागो। ऊ चपी करा लिदी क लागो, मार मुळगा पकड पकड मन कुटिये क लागो। ई काई किदी, ई ओरे अंग धाटी, अन अंगाडी नावी कर, नावी दादा, अंगाडी मार चपी कर क लागो। ई चपी करा लिदी, डोकरी घरे म सुती वेरी। आवगी, हा, कच क लागो, वताड तार सासू। हवे मा क लागो। आभाला दकाने गीच क लागो, किराणा दकाने। कशेन? क लागो, मा तो चपी तो करा लाई, पण येर हात सुद्धा मार माथे पण ठरी चाय करतानी तेल अन संदूर लेन गीच क लागो। ई धाटी गी छटाक संदूर अन छटाक तेल लेतानी परेती मसोबा दाखल से चोपडत सरी आव। अन ई डोकरी तो घरे म सुती वेरी। वताड कला तार डोकरी कच। हवे मा क लागो। अब लढाई माई टाइम जाय करतानी गडबड गडबड एखादे वाटला पाणी भरला करन वावडी गीच क लागो। अब वत जान लढूच क लागो येती। ई हानू हात कोनी लागरी क लागो। चले गी नु पाणी भरे वावडी गामेर भार। अब वत वर पर कती दखावच, कती दखाय नी। वर पर देखीन पाणी म देखी। अब आपण प्रतिमा पाणी म दिखावच। हेट देखते बराबर ये रोज ई मसोबा दाखल माथ कोन दखाय। हा, क लागो, मार धाकेती पाणी मान जपरीची ठेठ आता तू। अब ये रोज येन दखारो नी, एक डोकरी घरे सुती। देख, देख, देख कला बंदो तांडो माती हारगोच क लागो, तू नखरा मत करेस क लागो। तोन कतरी वार धुंडी तू मन लाभीस नी। मारी काई क लागो तोन वावडी माईती धुनी उमट। मई काई मारी उई हेटेती। ये रोज आवाज येन आटाव। रिशे माई देख क लागो, उचित काई उडी मारी कला तार बोकांडी पर बेसाई क लागो। जण उई हेटेती कर, जे मारी उडी जे बेठी जातानी गाळेर माई पुन्हा होटो आई कोनी। हा, वशी तमार माई छे, ओर नाम छ कुत्री बाई। आणि एक छ कळण गबाळी। प्रत्येक घरे माई दी चुली रच दी। पछ एकी चुली पर बाटी पाणी करलच आणि एकी पर दाळ रांधच। खेडापाडार माई। पछ काई कर, जे पर बाटी पाणी करी जको वो दाळ रांधच, वो ओर माई भर द। वो चुलीर माई पूरो भात बोना। 1 मिना, 2 मिना ओर माई वखरडा उकरे, वो चुलेरो दम निकळेन आव जावच, मरेन आव जावच, पण ओर माईरो खंदण फेकेनी भारो। ओर नाम छ कळण गबाळी। एक छ लक्ष्मी परभाती उठ जावाळ, सडा सारवण करेवाळ, रांगोळी काढतानी देवपूजन करेवाळ। बिल्व प्रवाल तुलसी दलमाल तेभ्यो त्वां पूजयामि जगदीश्वराय नमो। कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंदम कर प्रभाते दर्शनम। रामपुरेर माई, हो, भगवानेर पूजन करता उठ जावाळ अन काम धंदो करेवाळ। हो, तो ओर करता एक छ। लेलो तुळसीरो नाम रामपुरे मा लेलो। तुळसीरो नाम रामपुरे मा। लेलो तुळसीरो नाम रामपुरे मा लेलो। तुळसीरो नाम रामपुरे मा। लेलो रामपुरे मा, परभाती पोरे मा लेलो। रामपुरे मा, परभाती पोरे मा। लेलो। कमला। राधा जलम चढवाय राम पोरेम राधा। दिवलो लगावाय राम पोरेम। राधा जलम चढवाय राम पोरेम राधा। वा। दिवलो लगावाय राम पोरेम। तो परभाती उठी चाय तम, सडा सारवण करनाकी चाय, रांगोळी काढनाकी चाय आणि आंघोळी करतानी तुलसी वृंदावनेन पूजन करनाकी चाय। कोनी काई? हो, ई तमारो धर्म छ। अरे राम परमात्मार पत्नी, हो, सीता, परभाती उठन सडा सारवण करनाक दिवलो लगाव। थोडीसी कर मैं करू छु, मन इशारो कळगो, थांबो। हो, पच भगवान परमात्मार, हो, राधा परभाती उठेवाळ आणि सडा सारवण करेवाळ, पूजन करेवाळ। ईज कोनी क विष्णुजी रे आंगणेमा तुळसी रो गमला। विष्णुजी रे आंगणेमा तुळसी रो गमला। विष्णुजी रे आंगणेमा तुळसी रो गमला। लक्ष्मी जलम चढवाय राम पोरेम लक्ष्मी। दिवलो लगावाय राम पोरेम। लक्ष्मी जलम चढवाय राम पोरेम लक्ष्मी। दिवलो लगावाय राम पोरेम। शंकरजी रे आंगणेमा तुळसी रो गमला। शंकरजी रे आंगणेमा तुळसी रो गमला। शंकरजी रे आंगणेमा तुळसी रो गमला। गौरा जलम चढवाय राम पोरेम गौरा। दिवलो लगावाय राम पोरेम। गौरा जलम चढवाय राम पोरेम गौरा। दिवलो लगावाय राम पोरेम। अशे प्रकारती लोक परमार्थ किदे, पूजन किदे। अन आपणो काई छ? आपणे आंगणेमा मासळी रो गमला। आपणे आंगणेमा मासळी रो गमला। आपणे आंगणेमा मासळी रो गमला। तम लढाई मारो छो ए राम पोरेम तम। गाळी भारी दो छो ए राम पोरेम। तम लढाई मारो छो ए राम पोरेम तम। गाळी भारी दो छो ए राम पोरेम। तम कोनी देती हो, तम कोनी लढाई मारती हो? अरे कते ताणी छ 12, 13, 15 ताणी ओर काई मेळ छ काई माऊली? फक्त 5 मिनिट लेवाळ, म ज्यादा कोनी। म ओर करता गडबडीती बोलरो छु। काई टेन्शन मत लो। हो, गव्हर्नमेंट काई आपणेन दंड कोनी करेवाळ। हमार माऊली, हम दोई एके गुरुर चेला छा। सुखदेव महाराज आणि मदन महाराज, हमार दोईर उगम शक्ती ईश्वर सिंग बापू कनती हुई छ। हा, वो परी आशीर्वाद बापूजीरो छ, अन मापर तो छ क न छ राम जाणे। हो। हम एके गुरुर चेला छा, अन आजही हमारो असो प्रेम छ, बस, ओर माई कोई प्रकार तफावत छेनी। प्रेम प्रेम सब कोई कहे, ना प्रेम जाने कोय, एक बार प्रेम जाना तो लाखों जन्म का फल होय। हो, मन आनंद हुयो। पत्रिका देखते बरोबर सुखदेव महाराजेरो नाम छ करतानी मन आनंद हुयो। चालो, घण दनेर भेट छेई छा, हनु फोने पर बोलू कराचा, पण आज दर्श परश मज्जन रूपाना, हरही पाप कह वेद पुराणा। एकमेकेर दर्शनेती मनख्यार माईरो दोष बी निकळ जाच। हो, ई शक्ती छ परमार्थेर माई। करतानी हम बी आवगे आणि जे कळे जको तर, ये काई मार म्हणेर वात अशी, भगवान परमात्मा बोलाव। साळुंकी मंजुळा बोलत सेवानी शिकविता धनी वेगळाची, ऊ परमात्मा सारी ओरे अधीन छ। हो, पण अशे प्रकारेती तमारो काम छ परमार्थ, प्रपंचेम रेतानी परमार्थ करेरो। हो। नहीं तो हमारी महिला मंडळ पूर्वी जमानेम गीत गाती थी अन आबोई गीत गावच। 5च मिनिटे बोलन केदू छु। हो। पेना गीत बोलती थी, तो शहारा उभरे जाव, डिले पर काटा उभरे जाव, अशी आपणी याडी भेन गीत बोलती थी पेनार जुनी जमानेर डोकरी। अन आबई तम गीत बोलो छो नी, पेनार गीत केदू छु तमने ना। राम मारो पति रे, लखन देवरिया। राम मारो पति रे, लखन देवरिया। राम मारो पति रे, लखन देवरिया। मन चले गो हरणा परिया पापी, बसारन लेगो रे रथ परिया। जोगी बसारन से। राम मारो पति है लखन देवरिया, मन चलेगो एक हरणा परिया। सोनेरी हरणा पर, जन रावण सीतान लेगो कोनी वठाताणी? जन पापी बसारन लेगो ओरे रथे परिया। ईज कोनी। हरी मारो पति है दाऊजी देवरिया। हरी मारो पति है दाऊजी देवरिया। हरी मारो पति है दाऊजी देवरिया। लोहारी ढाकन मारे माथे परिया, मन बसारन लेजो तारे रथे परिया। मन बसारन लेजो तारे रथे परिया। ए लोहारी ढाकन मारे माथे परियो, मन बसारन लेजो तारे रथे परिया। मन बसारन लेजो तारे रथे परिया। हरी मारो पति है दाऊजी देवरिया, चुनरी ढाकद मारे माथे परिया, मन बसारन लेजो तारे रथे परिया। हो, पण देखो, जबरदस्ती, रावण सीतान जबरदस्ती लेगो क सीता जबरदस्ती की माऊली? रावण सीतान जबरदस्तीती लेगो। म चटकन केतो, कारण टाइम छे आपणे। रावण सीतान जबरदस्तीती लेगो, पण रुक्मिणा कृष्ण परमात्मा सोबत जबरदस्तीती गी। सेसुपाळे सोबत वाया लागरो तो रुक्मिणारो, जन ऊ के लागी, म आंगाडी देवीर पूजन करियूं अन जेर बादे वायान तयार व्यूं। एवढी शिशुपाळ मंडपेर माई हे बाशिंग बांधन हुबो रोच, ब्राह्मण बुवा केरोच, नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा, नवरदेव नवरीला लवकरात लवकर घेऊन येणे, लग्न वेळ झालेली आहे. अन सीता अंबारी पर बेसताणी देवीर पूजनेन चलेगी। रावळेन वेडा घालरीच अन देवीन कच, हे मैया, भगवान परमात्मा आता आताणी मन लेगो तो ठीक, नाही तो तार भीतेन टक्कर खाताणी जीव देना की पण होटो जान पापीर गळे माळ कोनी घालेवाळ। भगवान परमात्मा आयो अन वोतेती रुक्मिणान झेल लेगो। पच मन को, रावण जबरदस्तीती लेगो अन रुक्मिणा जबरदस्तीती गी। आ मन को, धासन जाय पर नाम चलेगो कोनी? ओन लागो मार नाम जारोच, पण म जारी छू केर लार, येर किंमत छ कोनी? लेजाळो कुण छ? साधारण छ काई? ब्रह्मांडेरो मालक छ भगवान परमात्मा। आपण केरी लार बोंगाळा मार जावाछा? जातेरो देखानी, पातेरो देखानी, केरी लार हूँ? तमार साम कोनी वे वसो? हो। कोनी के? आऊ के लागी, बदनाम हुआ तो क्या हुआ, नाम तो हुआ। मार बदनामी वेरी छ, पण म जारी छू केर लार माऊली? भगवाने सोबत जारी छू। कोनी के? बदनामी के? ये पूर्वीर गीत रे। आला मारो पति रे, उदला देवरिया। आला मारो पति रे, उदला देवरिया। आला मारो पति रे, उदला देवरिया। लोहारी ढाकद मारे माथे परिया, मन बसारन लेजो तारे घोड़े परिया। मन बसारन लेजो तारे घोड़े परिया। ए लोहारी ढाकद मारे माथे परियो, मन बसारन लेजो तारे घोड़े परिया। मन बसारन लेजो तारे घोड़े परिया। आहो, आला मारो पति उदल देवरिया, लोवडी ढाकद मारे माथे परिया, मन बसारन लेजो तारे घोड़े परिया। ये रणभेरी गीत पूर्वीर वेत्ते। हो, अन आब काई गोच? वेंडो मारो पति है, दीवानो देवरिया। वेंडो मारो पति है, दीवानो देवरिया। वेंडो मारो पति है, दीवानो देवरिया। मुंडो बांधन सीमे परिया, मन बसारन लेजो तारे गाडी परिया। मन घसाडन लेजो तारे गाडी परिया। ए मुंडो बांधन सीमे परियो, मन घसाडन लेजो तारे गाडी परिया। मन घसाडन लेजो तारे गाडी परिया। आहो, वेंडो मारो पति न दीवानो देवरिया। म मुंडो बांधन आऊं सीमे परिया, तू तांडे मत आयस बना। नहीं तो ताराई पांडगा न माराई पांडगा। तमार साम कोनी वे बापू आसो? हो। आसो जमानो वेगो राजा, काई केणु तमने न? हो। तमार साम कोनी वे वसो। आणि यासे पगेती ये मुकाबला सारी लोकुन भय का नाके। हो, याडी, भेन, बेटी, बाळी, सग नानक्या मोठे बेठे रच भजनेर माई। आणि दिले कपडाच रेनी, वसे भजन बोल राजा। घणो त्याग आव, मन वाटरो छ अब माऊली, आ भजन छोड देणो, अब मार इज्जत जायेर पाळी आवगी। हो, कोई भजन सांभळेनी। हो, मन लागच समाज सदरी चाहे, काई आपणेन दी वात कळ जको परमार्थीर वात केणू आणि समाजेन वाटे लगाणू। आशे गीत कधी बोलच काई? अरे, पेनार आशे गीत वेत्ते। आणि अब वायार माई तमार साम बोलत चुकून, वायार माई गीत वेगे छ अब। हनू मंडप लगा दच। वराड आवगो, उतरगो की आता माईके कन दी चार एक भिडी भाडी रच। मंडपेर कोपरा पाय दच, वळख छेनी, पाळख छेनी, कती घरेन घर छेनी, लढाई छेनी, झगडा छेनी। ओ बाई बापडी वत्ताणी आवगी की एवढी दी चार एक कच। तम बुडी बुडी डोकरी कसेन आई छो ए, तम बुडी बुडी डोकरी कसेन आई छो। तम बुडे बुडे डोकरा देखेन आई छो ए, तम बुडे बुडे डोकरा। मन को येनूर टांडेम काई डोकरा छेचा काई येनूर टांडेम? तमारे टांडेम काई डोकरा? ये काई गीत छ काई? हा, असे वरच पामणी बिचारी, वोनून बोलतो आयेनी, चालतो आयेनी, लढाई मारतो, लढाई मारी तो तांडो छ नी। गावकरी ते रावण करी। अब तम हमने आता बदबदी कुटे तो हम काई करेवाळ छा? कुटच खाणूच कोनी माऊली। हा, पच वो गचप रच, खालच पिलच, वाह्या लगा दच, पण वो कोपरा भुबरताणी येऊन के जावच। हमारे तांडेम आओ कोनी काई ये, हमारे तांडेम आओ कोनी काई ये। आंगेर कडी तमच को बाप, म कोनी केवाळो। हा, ये काई गीत छ काई? करण समाज बिगडरो छ राजा। हो, मारे एकदा मुंडो छूट पडो नी, मग दन निकळे लगू हेडवे सुनी। हो, पण अब खूप वेळा वेगी आणि जास्त टाइम लेतो, मग कतरा तासेर आंग चले गयो हूँ। 10 मिनिट काई? माऊली माफी मांगू छू। हा, म एकदा बोलेन लगो काई, मन रात बी कळेनी, दनही कळेनी, आणि कतरा टाइम वेगो जो कोई कळेनी। हो। तो अशे प्रकारे ती मेरे सज्जनो, समाजेन मार केणू छ बाबो, अरे जीवन बार बार मळेनी बस, सोने सरीको जीवन मळो छ। भगवान परमात्मार भजन सांभळते जाओ, भगवान परमात्मारो भजन करते जाओ, आचरण आछे रखाड़ते जाओ। हो, आचरण आछे रखाड़ो, आछो बोलो, आछो वागो, आछो खाओ पियो, खाणे पिणे माई आछो बदल करो, सात्विक बुद्धी पैदा वच। हो, जैसे खावे अन्न तैसे होवे मन। जसो पाणी पिया वशी वाणी बी है, आणि जसो खाया वसो मन वे जाय। करतानी अब येरे नंतर, अरे, याय जो कोच कोणती सु? भीमराव लक्ष्मण आडे 21 रुपया, अर्जुन शीलाबाई आडे 21 रुपया, अभिजित अर्जुन आडे 10 रुपया, सागर राजू जाधव 21 रुपया, गजानन रमेश राठोड मुलगा, बरोबर छ नी? कुरळाच काय? हा, 21 रुपया आणि संगीताबाई रमेश जाधव येनू सामती 51 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। आत्रा बोलतो ह्यो मारो कार्यक्रम ये ठिकाणी समाप्त करू छू। जय सियाराम, जय सेवालाल, जय श्रीकृष्ण। आणि अब वजी जर बोलाय बादे माई तो डबल फेरीन आयोजन वजी बोलियो, वजी समाजे पण काई काई बोले जो वजी वात दियो तमने न। हो, पण शांत चेती कार्यक्रम पार पाडो आणि हमार मने ती कार्यक्रम लो। ई बोल ऊ बोल के तो मारो मन लट लट दो जेल मन जमेनी। अरे हाव। देखो, बोले बोले नांदेर माई हानू जावच। भारी खरा। वो केणावर छ, स्वर है शक्ति ईश्वर के हर स्वर में बसा है राम। रागी गाय रागिनी तो रोगी को मिले आराम। बासरीर आवाजे पर नाक डुलेन लग जावच। डुले छ कोनी नाक? पण वो असली 10 नंबरी जेर आकडा छ दशेरो, बासरीर आवाजे पर वो गारुडी डुलावच नी, जुजु बासरी वजाय जुजु नाक डुलच। पण नागेर माई प्रकार ज्यादा छ। कतरा प्रकार छ? बरेचसे प्रकार छ। ओर माई एक अजगर नामेरो छ, जीवतो जनावर, प्राणीन गलच नी अजगर। पण मन को बासरी आवाज सांभळतानी असली नाग फडी काढलच फडी। आणि अजगरे मुंडाक तू ढोल वजा, डीजे वजा, फडी काढच काई? कोनी काई? जू असली लोक कान टवकारन भजन सांभळच, पण काई काई बोंग्या सुते भी है। जाय तो महाराजेरो काई चालूच करता नी। कारण आत्रा बोलतो ह्यो। जेर माई काई तमारे हितेर वात जो ले लीजो, भला भला छोड दियो। आत्रा बोलतो ह्यो, मारो कार्यक्रम ये ठिकाणी समाप्त जाहीर करू छू। जय सियाराम, जय श्री कृष्ण।